तो चलिए शुरू करते हैं। हे गाइज, कैसे हो आप सब? अभी हमन जात रहेन चार खाए, बट गर्रा घाटा करत हे और एदे मैं पकड़े हूँ, देखो तेंदू, ते जोरदार गर्रा ढूंका चलत हे और मोर हाथ में है तेंदू दू फर। ले जाए जाने कहाँ हवाएं, हवाएं ले जाए तुझे कहाँ। तो गाइज, अभी ये इवनिंग टाइम और अभी हम अभी सुइत के उठ के हम जात भजिया खाए, चेत नहीं लागत हे। और इतनी देखो, फुल गर्रा घाटा चलत हे और अभी हमार गांव में तेंदू पत्ता तोड़वात हे। यहाँ जमा बीरा बनाए हैं, तोड़वाए, कल ले तोड़वाए हैं। हाँ, देख, हमार बाबू भजिया खाया। चल यार, खुआ दे। चल लगा। हाँ, हाँ, चल, चल, चल। हाँ, 40 रुपये बनवाए चाहे। ब्रेड चाप है, आलू चाप है, भजिया है। अब यार, हमार होटल के अंदर साइड। 40 रुपये चाहे तो मिल जाए। ये चना चरपटी और ये गुंडा। आलू गुंडा। ये ला कहाँ चना चरपटी कहते हैं हमारे लैंग्वेज में। आलू गुंडा। अब अतकी धाम खा के टाइट हो जाबो। अभी देखो। अब बाहर में चलत हे हवा तूफान। जोरदार। ले जाए मुझे कहाँ हवाएं, हवाएं ले जाए जाने कहाँ, ना मुझको खबर, ना मुझको पता। तो गाइज, जैसे गर्रा घाट में हम अभी जात हन बोकरा भात खाए, बोकरा भात खाए जात हन। वाह, पानी भी गिरा था थोड़े थोड़े। देख सकत हो आज के मौसम, पूरा मौसम खराब हो चुकी है। और आज हमारे यहाँ तेंदू पत्ता तोड़वात हे, यहाँ जमा बीरा में तो नहीं तोड़वात हे। अब मौसम देख के तोड़वाही तो कल तोड़वाही, नहीं तो नेक्स्ट दिन जब मौसम साफ हो। खाए के बाद बोकरा भात। भुला गए रहे, हमन ला बलाए रही, एक जगह पार्टी चलत हे का, अउ बेकार के हमन 50-60 रुपये खर्चा कर डारे। देख सकत हो गर्रा घाटा, I mean तूफान। तो अभी हम जात हन कटेल पारा, जमा बीरा के कटेल पारा, जो कि जमा बीरा थोड़े। ये देख सकत हा आप मन, पूरा पेड़ ही टूट गिस। टूट गिसे। देखूं मैं तुझे या देखूं कुदरत के नजारे, मुश्किलों में है ये दिल मेरा। अउ एदे, एदे हमर समधी घर हे। अब यार हमारा बड़का भैया। बड़का भैया। कहाँ थी बोकरा मांस खाई? चाटू, हाथी खाता है। हाथी, हाथी, लालू घर के जाई करा। हाथी। हम अब जात हन हाथी देखे। और कराला। ए, लुकु लुकु संगवारी हो, ए दे, सुधरा। कहाँ किया, कहाँ थी? ओ, ना, ना, रे, मखा तो नहीं इतना। लालू घर के। संगवारी हो, तुमन ला हाथी देखात हन, दिख जाही ता। ए हरे उरांव मोहल्ला। ए हर हमर कटेल पारा के, अउ ए हर चर्च। चर्च के। कैसे धोपार? हाथी कहाँ है? कहाँ थी आगे भैया? ओ जनता है, कैमरामैन वाला। अब नहीं चे हाथी तेरा काला कैमरामैन वाला। गजब बेइज्जती है। ए बाचा, हम हाथी। हाथी देखे यार। नहीं था। ये में नकला। टाइट कोना में है लेकिन। एक हाथ दू ठन बताई, बताई। वो तो यह है, जोड़ अच्छा है। एला काला देखही ता। नहीं, बाद अगर निकल, कौन आएगा कहे ले? एक घरी में निकलही। एक घरी में निकलही, जरूर निकलही। ओ भाई, 10 मिनट में तो निकलही। निकलही। 10-15 मिनट तहाँ तो बेर बुड़त हे, तहाँ निकलही। ओ दे, ओई दो, ओई दो, ओई दो। अरे यार, चढ़ गया इसका। अरे, आ तो धारी ला उतर रही। हाथी था, बड़े बड़े हाथी हे। देखी तो भाई गा। नहीं उतरल जी। देखो का बुरा। ओ भाई, भाई समझ के बोल रहा हूँ यार, बुरा लगता है भाई, आप लोग भी जानते हो यार। बड़ा बुरा। वो अंगजा में जी बात करता है। हाँ, ठीक है, ठीक है, आन दो ना भाई, आन दो। उतरही गा, आज ही मतलब उतरही, कहे हन ओला। नहीं उतरही। आते घाला दा का नहीं उतरे। कहे हन ओला, मतलब उतरबे, एक बार दर्शन दे के जाबे के। Few moments later. हाथ दे के चक्कर रेल गिरे। ओ तो हाथी हो। आई दो। Once more, once more. आई दो। ओई दो, ओई दो। देखो, इतना हाथी रे, क्या रे? ओए। देख बे, देख। ए, देख, ओए, देख। अरे, ए, ते, हाबिल जिंदा, भाग हाबिल, हाबिल। कहाँ अमली लखा आता है, वही का था। सब जना हाथी देखे आ रहे हैं। हाँ, कितने? हाँ। नहीं देख पाई हो। जल्दी जा, जल्दी जा। नहीं है, जीजा। टूट गया है। ओ। नहीं है, तो इतनी मजाक करता। खींचे मुझे कोई डोर तेरी हो। हम लोग को कोई गलतफहमी नहीं बताए थे कि हाथी है, लेकिन हम लोग बोल के जा रहे थे हाथी है, हाथी है करके सब कोई दौड़ रहे हैं। आपको वीडियो में दिख जाएगा बाद में। सब कोई अभी से जांच रहे हैं, बाकी हाथी नहीं है वहाँ पे। वो था लेकिन अंदर घुस गया है, जैसे पतरा के अंदर में। शायद निकलेगा तो निकल भी सकता है, ये पता भी नहीं है निकलेगा कि नहीं। तो बने रहिए, इंटरेस्टिंग वीडियो होने वाला है, मजा आएगा आज का। ये देखो चुन जाते हाथी देखे। चलो। तेरी ओर, तेरी ओर, तेरी ओर, हाय रब्बा। तेरी ओर, तेरी ओर, तेरी ओर, तेरी ओर, तेरी ओर। तो गाइस, जैसे कि आप मन देख सकत हो, आज तो पूरा गर्रा घाटा, पूरा मौसम खराब कर दिस हे। और अभी हम जे रहेन हाथी देखे, बट हाथी तो दिखिस नहीं। और पूरा मोहल्ला के जे रहेन देखे, और फिर देखो पूरा गर्रा घाटा करत हे, गर्रा मीन्स तूफान। का यार? यह भेड़ी है। बकरा हमर नसीब म नी रहिस तो खत्म हो गइस। ये हर चिकन। ये हर चिकन है, कोको। A few moments later. मिल गया बकरा नसीब से। ये बकरा। ये हरे भेड़ा। अरे चिकन। खाता है। ये रहा चिकन। चिकन। ये रहा दाल। और ये हम खा रहे हैं। पटेल ओइ दे पे जात है। काटला निकात होई।